अस्सलाम वालेकुम दोस्तों, मुझे नालो तमाम आए आया तमाम सिंधी तव्हांजी सिरे या यूट्यूब चैनल सिंधी तमाम मैं क्या दोस्त कह रहा चाहता है दोस्तों अज व्लॉग शुरू करण खां पहिरियों दोस्तन खे हिकु नंढड़ी गुज़ारिश है जेके भी दोस्त मूंखे यूट्यूब चैनल ते पहिरियों दफ़ो ॾिसनि था तो मुंहिंजे चैनल के सब्सक्राइब कनि, लाइक कनि, कमेंट कनि ऐं शेयर कनि। तो शुरू कयूं था अॼु जी ही मज़ेदार वीडियो। दोस्तों आज ये ॾिसो तव्हां कमंद खाद छॾण आया आहियूं। ॾींहं जो खाना तमामु गरम थी वियो आहे। दुआ कजो त जीअं असां सही नमूने सां खाद छॾे सघूं। दोस्तों असां हाणे पंहिंजी ज़मीन ते पुॼी विया आहियूं। हाणे असां खाद स्टार्ट कंदासीं। असां गॾा गाॾे ते खाद खणी आयासीं। इन में असां तक़रीबन 4 ॼणा हुआसीं। हिकु मां ऐं ॿ मुंहिंजा सौट, हिकु मुंहिंजो नंढो भाउ। त हाणे असां जेका खाद खणी आया आहियूं जेका हिन कमनि में छटींदासीं उहा बि तव्हांखे ॾेखारियूं था त कहिड़ी कहिड़ी खाद आहे ऐं उहा पाण में मिक्स कंदासीं। यूरिया खाद, यूरिया भाण, उन खां पोइ DAP यानी जंहिंखे पाण सिंधी में चऊं कारी खाद। उन खां बाद में आहे हिकिड़ी ज़िंग आहे, उनजो नालो मूंखे नथो अचे, उहा बि तव्हांखे ॾेखारियूं था, पाण में मिक्स कयूं था। हाणे असां थोरो अॻियां हली करे उते लाहींदासीं या हिते शामिल लाहे करे विछड़ाईंदासीं। तव्हांखे बि ॾेखारियूं था। वठो लायोसि। दोस्तों असां खाद लाहे वठो। हे जेके सामान खणी आयासीं इन्हनि बोरनि ते जेको आहे खाद विछड़ाईंदासीं। ये हाणे असां लाहिण स्टार्ट कयूं था। कहिड़ी बोरी थी वई, तक़रीबन 5 बोरियूं जेके असां हिते खाद छटींदासीं। वठेसि दोस्तों ये अकेलो खणी वियो बोरी मुंहिंजो सौट आहे। 5 बोरियूं विछड़ाइणियूं तक़रीबन टाइम जेको आहे न हाणे सिज सफ़ा तेज़ी में आहे, स्पीड में आहे, गर्मी भी थी आहे। हाणे हवा त हले थी पर ज़ाहिर ॻाल्हि आहे कमंद थोरो वॾो आहे, हिन ते गर्मी भी थींदी, इनजे करे असां विछड़ाए वठूं। विछड़ाइण वारी जेका भी प्रताल हूंदी कीअं विछड़ाइबी आहे खाद उहो बि असां तव्हांखे ॾेखारींदासीं। मिक्स करे वरी छटींदासीं, इहो बि तव्हांखे असां ॾेखारींदासीं। दोस्तों इहा आहे मुंहिंजे हथ में ज़िंक। हिनजो रंग छा आहे न नीरो आहे। थोरी जेका आहे बोरी मां जेका नंढड़ी बोरी थींदी आहे उन मां जेको आहे न हारजी वई आहे। ही ॾिसो मुंहिंजे हथ ते तव्हांखे नज़र अची रही हूंदी मुंहिंजे हथ ते का नीरे रंग जी हुई। उन खां बाद में असां हिते छटींदासीं। पहिरियों मिक्स कंदासीं, मिक्स करे कमनि में छटींदासीं। तव्हांखे ॾेखारियूं था लाहे वठनि कीअं असां विछेरींदासीं। हुनजे लाइ कुझु पड़ताल वग़ैरह थींदी आहे जंहिंखे सिंधी में पर्च चवंदा आहिनि। अञा सिंधी ॿाहिरि बि तव्हांखे ॾेखारियूं था। उन ते विछेरे इहो पहिरियों उनखे सिधो विछेरींदासीं। उन खां बाद में वरी बोरियुनि खे खोले करे वरी उन ते आहे न ही ॾिसो पड़ताल विछेरजी वई।
अञा भी खणी विछेरींदासीं। उनखां बाद में खाद बोरियन को कढी करे इन्हनि ते रखंदासीं। पर इनके पाण में मिक्स कंदासीं, कारी खाद के, अच्छी खाद के ऐं प्लस में जेको ज़िंक आहे उनखे। फाइनली दोस्तों असां विछेरे चुका आहियूं पर्च। हाणे असां खाद जी बोरी खोलींदासीं। सुका कैंची वग़ैरह अवेलेबल न हुजे त इहा आसान तरीक़ो आहे, तव्हां ॾिसी सघो था। या हिन में झोली वारी साइड खां थोरो फसायो या का काठी वग़ैरह ॾिसी करे उन सां इहो कयो। ॾिसो ईअं खुले थी मुश्किल आहे, छाकाणि त नंढा ही जेके धागा थींदा आहिनि न, धागा ही तमामु मज़बूत थींदा आहिनि, जे करे पोइ मुश्किल खुलंदी आहे। वरी बि कोशिशि कयूंसि था। ॾिसो कोशिशि जारी आहे। ॾिसो कोशिश में लगा पिया होता यार, आहिस्ता आहिस्ता खोलणी पवंदी, मूं नथी खुले। ॾिसो थोरो थोरो करे थोरो दादा इन पासे कोन ॾिसो वरी दादा ई साइड कोन ॾिसूंसि, कोशिशि कयूंसि खुली वञे। खुली गई ये बोरी और खुली हुई है। इनके ये ॾिसो ये कारी खाद है ऐं हू जेका आहे न अच्छी खाद आहे जेका खुले नथी। दादा वरी पकड़े छॾियूं कि असां इनते इन साफ़ इनते ठारींदासीं। हलो वठे दोस्तों ही ॾिसो, ये पीछे खाती है। सोता ही असां छा आहे न खाद ॿाहिरि कढूं था हिन पूरे मां, तव्हांखे नज़र अची रहियो वही देखो। फाइनली दोस्तों हिकिड़ी जगह असांजी बोरी हुई, उहा जगह आहे खुली वई, बाक़ी जेके 4 रहनि थियूं। ये अच्छी खासी बोरी है या अञा तक न खुली। कोशिश में लॻो पियो आहे मुंहिंजो भाउ त मथे ॾिस, हे ॾिसो ही मिसकीन ॿारड़ा आहिनि मुंहिंजो भाउ, छा कजे ग़रीब आहियूं जे करे पढ़ाए नथा सघूं। ये आहे असांजो दोस्त माहिर, इन्हनि जो हाणे पाणी जो वारो हले थो। इहे कोडर खई वेंदो आहे, तव्हांखे नज़र अची रहियो हूंदो। पुछा करे पुछे राति तव्हांजो वारो आहे, तव्हां बि भराईंदा असां ज़ाहिरी ॻाल्हि आहे वारो आहे पाणी जे लाइ बि कमंद बि सिके थो, उनखे बि ज़रूरत आहे। अॼु पाणी बि कुझु माशाअल्लाह सुठो आयो आहे असांजे हिते तक़रीबन। तो मैं यार सिद्धो करे वठा सफ़ा टुटल इनके सिद्धो करे वठूं।
दोस्तों ये अच्छी का जगह नहीं जो तो सख्त नहीं धागो सख्त आएंगे कर खुले न कोशिश कयूं उसका मन खुली हुई अब अदा बस न थोड़ी थोड़ी तो खुले नती खुले बोरो टूट रहे तो पर देखो है ना धागो न तो खुले आया समझ रही है कैंची वगैरह भी मौजूद कौन है जो इनके खोलियो हाँ इतने यो कम करो पौधो ॾिसो तव्हां हितों आस्ते आस्ते कढणी पवंदी खुले नथी ॾिसो त ॾिसो सर सब्ज़ यूरिया भरणा ये ॾिसी सघो था तव्हां यही आहे ज़िंक इन जो रंग नीरो आहे केवा किरण नालो अथसि हाणे अच्छी खाद ज़िंक वरी कारी खाद सभु मिक्स कयूं था हिकिड़ी स्मेल भी अचे थी ही ॾिसो तव्हां मिक्स थी वियो मिक्स करे वठो पोइ वरी इनखे छटणु शुरू कंदासीं ये ॾिसो तव्हां नीरो रंग अथसि हाणे टे खाद आहिनि में मिक्स थी वियूं अच्छी खाद कारी खाद हीअ जगह ज़िंक हुई आहे